ମୋ ହୃଦୟ ଆକାଶେ ଏ ଜହ୍ନ ଉଇଛି ତାରୁ পেলি বাসনারে অগণা মস্তুছি মনে মনে মু ভাল পাউছি মনে মনে মু ভাল পাউছি হৃদয় আকাশে এ জন্ম হইছি তারু পেলি বাসনারে অগণা মস্তুছি মনে মনে মু ভাল পাউছি মনে মনে মু ভাল পাউছি। এই বাবুকে দেখে লাগুছি এই জনে রাজকুমার রাজকুমার সখী জন্মরাই জর এ রাজকুমার তার রূপ গুণ করুছি বিভোর মোর সপনর এ সৌদাগর মু গরি ফুলয় কলা ভ্রমর সজা হইয়াছি গুরু বিজয় গোপাল গীতে লেখুছি গীতে লেখুছি ମୋ ହୃଦୟ ଆକାଶେ ଏ ଜନ୍ମ ହୋଇଛି ତାରି ବେଲ ବାସ୍ନାରେ ଅଗଣା ମସ୍ତୁଛି ମନେ ମନେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ମନେ ମନେ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି। अरे ମୋ ମୁଣ୍ଡ କଣ ହେଇଯାଉଛି ଓ ଓ अरे तुम्हें माने किए आठ काय की आसी अच्छा अरे वो कोठ अच्छे आठ को केमिति आसीली ए बाबू ता माने तुम्हें आम मन को चिन्ह पारना म तुम मन को चिन्ह पारनी ए अर्थ अछि तमक ता पूर्व कथा मन पड़ी जाई छी पूर्व कथा हां हां अरे हां ता मते सब धीरे धीरे मन पड़ी जाउ छी ए बाबू तमक तो पूर्व कथा मन पड़ी जाउ छी तमे कोन कहि परबो तमरे परिचय तमे की तम घर कौटी आ तम पिता माता की तमे कौन कहि परिबो बापू हाल बस मो निश्चय कहि परिबे